भाई लोग नमस्कार। एक बार फिर से तारा लोग के हमारी चैनल पे स्वागत बा। तब निरहुआ भैया जीत गए नु, बन गए सांसद। खुश तो बहुत हुई वो लोग, नहीं खा लो खुश। अरे छोड़ा मर्दे होने, निरहुआ भैया खाए के थोड़े दिए, हमका जीतला हारला से हमने के खाए के थोड़े मिले बा। ऐसा थोड़े बा कि हमने के घर में 2 रोटी ज़्यादा बन जी उनका जीतला से है। चला लेकिन एगो बात बताई, हमने के इंडस्ट्री में चटुअन कलाकार बड़ी खुश हुई हैं आज, जो निरहुआ भैया के प्रचार के नाम पर मनोज तिवारी रवि किशन के टैग करत लॉन्च होने के बड़ी खुशी मिलत थी बहुत। जैसे ओकनिए के सांसद के नाना हो गए लोग और उससे खुश होते हैं। लेकिन बहुत खुश है के जरूरत नहीं खे, कहे कि दूधू को पहले से सांसद रहे लोग। श्याम देहाती जी की याद हुई तरह लोग के कि एगो बेड बिना एगो बेड तक ही लोग ना दिवा पाइल रहे लोग। बहुत पावरफुल आदमी है लोग, हमने के भोजपुरी के 2 सांसद रहे लोग। और बावजूद भी उत्तर प्रदेश के गोरखपुर में हमने के श्याम देहाती जी के खोद नहीं सक एगो बेड खातिर अस्पताल में एगो बेड अरेंजमेंट ना भइल रहे। तो बहुत खुश होला के जरूरत नहीं है। हमारे भोजपुरी इंडस्ट्री के कलाकार लोग जरूरत पड़ी तो देख लिया लोग कि के कितना साथे खड़ा होता। अब निरहुआ भैया से उम्मीद बा कि वो अपन सब कलाकारन के साथे खड़ा रहियन। सुख के घड़ी में ना सही, दुख के घड़ी में जरूर साथे खड़ा रहियन। और एक और बात, अही रेजिमेंट के जे वादा उ कह के गइल बड़े, ई वादा उनकर आजमगढ़ से बहुत ऊपर बा। और एकरा के पूरा करे खातिर उनका जरूर से वादा पे खड़ा उतरे के पड़ी निरहुआ भैया के। कहे कि ई वादा उनकर आजमगढ़ उनकर क्षेत्र से बहुत ऊपर के चीज़ है। अब आवे वाला समय बताई कि निरहुआ भैया के कितना वैल्यू बा बीजेपी में। नरेंद्र मोदी के प्रधानमंत्री जी के पास में कितना वैल्यू बा और उनका डिमांड के कैसे माननीय प्रधानमंत्री जी पूरा करतनी। तो बस इंतज़ार करी, सेलिब्रेट करी लोग। चलिए, जय हिंद, जय भोजपुरी।